सारी बहनां ने हाथ जोड़ के, और वे इतनी बढ़िया बढ़िया चीज आ गई है। दूसरा चैनल पे जो नीलम सिहाग फैशन हब है, उस पे भी ये चीज आज आपने आवेंगी बिल्कुल जायज रेट में, होलसेल रेट में आपने एक एक पीस भी घरां बैठ्या ने मिल जावेंगे। तो सारे कलर उसमें रहेंगे, बिल्कुल सस्ता, सुंदर, टिकाऊ, उड़ै जाकर जरूर देखियो बे। और आज दिखाऊंगी सूट इतने जोर के, जमा हैंडवर्क के, बढ़िया बढ़िया डिजाइन रेडी होए हैं बाणा के, और जल्दी जल्दी होने लाग रहे हैं, तो फटाफट ऑर्डर दिया करो। एक बार मैंने कल पर्ची बनाई थी, कल मैंने जाए तो वीडियो कोन डाली, बहुत बाणा की पेमेंट नहीं आ रही है। भाई देखो, अगर आपने ना करवाने, क्यों तो मेरा टाइम बर्बाद करया करो भाई, क्यों आपका करया करो। बहुत सारी एनर्जी लागे मेरी उसमें, एक एक चीज मिला मिला के आप बता बता के लिखूं, और फिर आप उसकी पेमेंट भी कोनी करो। बहुत सारे यहाँ की नहीं आ रही, जिसने करवानी है बे, जो भी आपने ऑर्डर दे रखे हफ्ता 10 दिन के अंदर अंदर, तो करवा दियो, नहीं बे उनका सारे का काटा लगेगा। और एक बार ने तो दो बार लिखवा के छोड़ रख्या है, पेमेंट नहीं कर रखी एक बार भी। तो भाई इस तरह तो मत करया करो, हाथ जोड़ कर रिक्वेस्ट आप तै, जिसने पेमेंट करनी हो वह ऑर्डर लिखवाया करो बे। ये देखो, देखो बे, कितना प्यारा डिजाइन बनया है यो, बहुत ही सुंदर सा डिजाइन है। इसमें सारा काम है मोती का और कटदाने का, कहीं भी कोई जरी का काम यूज नहीं करया गया है। और इसके बीच में ये पांच पांच छह छह ये लगवा दिए हैं, कटदाने की ही डोट बनवाई है। और नीचे कटवर्क है, कटवर्क में भी कटदाने की जरी की और मोती की और फिर कटदाने की जरी की पांच पांच लाइन इसमें कटवर्क में हो रही है। भाई बहुत सुंदर सा यो डिजाइन होया है। और ये चिनोन का दुपट्टा करवाया है इस बेबे का, और लेस लगवा दी है। देखो कितना प्यारा लग रहा है, जमा एक नंबर का, जमा घणा कसूता। और इसमें देखूंगी फूल और लगवाऊंगी तो और भी मस्त लगेगा दुपट्टा यो, जैसे गोटे के फूल आवे ना, बहुत सुंदर सूट बन जाएगा फिर। वे और लगवाऊंगी इसमें, मन्ने थोड़ी सी लागी कमी सी, क्योंकि इस बेबे के सूट बहुत सुथरे बन बन के जाया करें, बहुत बढ़िया बढ़िया बनवाया करें। देखो भाई कितना प्यारा यो अपना डिजाइन बनया है, जमा मस्त। रेड कलर का सूट है, इटालियन क्रेप का कपड़ा है, 1250 का कपड़ा है, 2000 रुपए का डिजाइन है। और सेम सेम सूट एक और बनया है वैसा ही, ये देखो। ले बे सुमन, दिखा दिया है वीडियो में तेरा भी। ये देखो कितना सुंदर लग रहा है, सेम टू सेम डिजाइन बनया है भाई यो भी। बहुत फिनिशिंग है वीडियो में, उसका आपने के बेरा क्लियरिटी ना दिखदी हो इतनी, ओरिजिनलिटी में बहुत ज्यादा फिनिशिंग है भाई इसके अंदर। और जो ये बेबे का लाल सूट दिखाया था, सेम टू सेम उस जो बोल्या था वही सूट एक और बन गया इनका। ये देखो, ये भी इनका बहुत सुंदर सूट बनया है। ये देखो गले के ऊपर इसमें बहुत प्यारा काम हो रहा है, इसमें सारा सूट में बहुत बढ़िया मटेरियल लग रहा है, बहुत शाइन कर रहा है यो। ये देखो भी साइड में बाजू दे गई है, बाजू भी इसकी हैवी बने है। ये देखो बाजू पर बेल और ऊपर सीक्वेंस, कितना सुंदर। सारे सूट में बड़ी बड़ी बूटियां बने हैं इसमें, बहुत सुंदर सा सूट बनया है यो। और यो दुपट्टा सेम कलर का दुपट्टा करके और इसके लगा दी लेस। ये देखो ये लेस लग गई भाई इसका, कितना प्यारा सूट बन गया बेबे का, जमा कसूता गजब का। और एक नीला सूट और इनका रेडी हो गया है आज, मेरे ख्याल तै आ जाओगी। चुन्नी डाई होनी रह रही थी, वो मैंने पहले ही करवा दी थी उसकी। बहुत सुंदर सूट बनया है वो सूट, देखियो आप, बहुत प्यारा लग गया था देखदे। मेरा तो जी करे है उसके घणे सारे पीस बनवा के, और आपने बस लेन लेन की वो पड़ेगी, ले टाइम की वेट कोन करनी पड़ेगी। तो मैं यो सोचूं हूँ भाई उसके कई सारे पीस बनवाऊँ आपके लिए। बहुत सुंदर डिजाइन बनया है वो, सस्ता भी है, वो जरूर दिखाऊंगी वीडियो में। ये जूट के ऊपर बनया है बहन का, कितना सुंदर लग रहा है, पांच फूल वाला डिजाइन है। पतली लेस बोली थी इस बेबे ने, तो वो पतली लेस भाई इसकी लगा दी है। ये देखो कितनी प्यारी लग रही है, पतली पतली लेस इसका मैं मिला कर लगा दी है। 1100 रुपए का डिजाइन है फूल वाला, 1000 रुपए का कपड़ा है, 500 रुपए की चुन्नी लेस लगा के। आज मैं सारे देखियो बेरा नी ऑटोमेटिक आ रहे हैं पर्पल कलर होके, और यो है ना जो जामनी कलर होवे है वो ही कलर है जो मैं डाल रही हूँ। सेम टू सेम वही कलर है भाई। ये देखो कितना सुंदर रेनू वाला यो डिजाइन है, बहुत ही प्यारा बन रहा है भाई। ये देखो एकदम मस्त डिजाइन बन रहा है। और यो रहेगा अपना 1050 का डिजाइन। इब आ जाओ वे मेरे मेहंदी सूट आले पे, मिरर वाले, बहुत सुंदर सुंदर से कलरां के ऊपर बने हैं। ये देखो कितना प्यारा लग रहा है, चौरस मिरर का काम हुआ है इस पे, जमा एकदम बढ़िया। इटालियन क्रेप का पैरेट कलर है, 1350 का डिजाइन है और 1250 का कपड़ा है। बाजू रहेंगी ये इसकी, एक ऊपर फूल, एक लाइन शीशे की। बहुत प्यारा काम बना है भाई इसमें, ओरिजिनलिटी बहुत अच्छी है इसकी। चौरस शीशे हैं, ओरिजिनल काम रहेगा। एक बनया है यो सेम टू सेम, दोनों एक के बन के ही हैं। तमिलनाडु से ही बहन, उनका सूट है यो। ये देखो कितना सुंदर बनया। यो जो ग्रीन कलर इसमें इटालियन क्रेप में ही आ रहा है, यो ग्रीन कलर और किसी में नहीं आंदा। तो 1250 का यो कपड़ा है, 1350 का डिजाइन है वे, सेम टू सेम। ये बहन है नवदीप कॉलोनी, तो यो उसका है वे। उस दिन मैं पहरे बैठी थी, वो आगी, तो कलर नु बोली बेबे इसा ए करिए, डिजाइन से दूसरा कर दिया। यो फूल वाला डिजाइन है इसमें, मिरर वाला है। यो 1100 का डिजाइन है वे, कितना सुंदर लग रहा है। 1100 का डिजाइन, 1100 का कपड़ा, 2200 रुपया में सूट हो गया रेडी। और एक बहन का ये देखो भाई, जान जावत है, यो हो गया था रेडी सूट तो इनका। देखो भाई कितना प्यारा लग रहा है यो ऑरेंज भी, ऑरेंज कलर के ऊपर कितना सुंदर सा काम हो रहा है, बहुत प्यारा सा, जमा एकदम मस्त लग रहा है भाई। फूल आली अपनी उपाड़ा है या, जो 1100 की 5 मीटर है, बिल्कुल प्योर क्वालिटी मिलेगी आपने। और देखो एक सूट है अपना, मैं यो दिखाऊंगी, फूल वाला ही, यो भी नीचे घेरा पर फूल है। ये देखो कितना सुंदर लग रहा है। और इसके ऊपर सेंटून की सलवार है और यो आ गया इसका दुपट्टा। देखो टाइड एंड डाई का दुपट्टा, कितना प्यारा लग गया भाई सूट। मैंने सोचू जमा के पूछोगे आप, जमा जान सी घल गई दुपट्टे के साथ। ये देखो, वैसे तो पहले घणा जानदार था भाई यो फूलां के कारण, ये दुपट्टा ने और भी हौसला हा बढ़ा दिया इसका। देखो कितना प्यारा लग रहा है। और घणा महंगा भी कोनी बनदा यो, सस्ता सुंदर टिकाऊ, 3000 तै भी कम सूट पड़ा है वे, टोटल सूट यो। तो वे आज के आपने ये दिखाऊंगी मैं, और जुकर बंधे धरे हैं, कोन खोल दी वे ये कई सूट ओके तो आ रहे हैं। और वे पेमेंट ऑनलाइन रहेगी, गूगल पे, फोन पे, बैंक ट्रांसफर, पेटीएम वगैरह कुछ भी कर सको हो, पेमेंट ऑनलाइन रहेगी बे। जल्दी जल्दी कर दिया करो, नहीं फिर पीछे रह जाओ हो आप। राम राम बे सारी बाहणां।